बहुमान दिनो छ, धन्यवाद, धन्यवाद। तो हाई बाई, आज येन 12 दन वेन चले गे, आज 13 दन वेन चले गे। कालेरो नामदान आणि आजेरो नामदान बी छ आणि अन्नदान बी छ। वा, वा। तो 13 दन वेन चले गे। तो येर करता, अरे ऊ जे वाटेन गी तो आपणेन जावाळ जे सब मंडळी बेटी वे जेन आपणेन सेन वोज वाटेन जाव लागा, पण वो आपणे वाटेन आवाळ कोनी। येर करता ऊ तो चले गी, तो स्वर्गवासी वेगी छ। बाप, एक बाप रेगो छ। तीन बेटा, तीन बेटान एक बाप रेगो, बापेन जको समाळो, वोन वळ वाकडो शब्द, वोन फक्त बोल दो मत। हा, तो वोर करता भजन काय कच? हा। ये कलियुगेर पोर्या जरा बेकार वेगे साब। वा रे वा। कारण की ऋषी मुनी तपी तपी जोगी भोगी ये से जको लक्कन मेलगे छ जकोज वेरो। वो जे लक्कन मेलगे छ अन जकोज वेरो छ अन ये कररे छ। वो जे येनो आठवण छी चा ऋषी मुनी ए कलियुगेर माई रे भाई, भाई रे, भाई रे नादो छेई रे। ए कलियुगेर माई रे, भाई रे नादो छेई रे। ए कलियुगेर माई रे। बोलेर छ। ये वोर करता आपणो किसन टोपा आडे येनूर सामुती 21 रुपया बहुमान मळे छ। हमार साळो रामधन पेमा आडे येनूर सामुती 21 रुपया बहुमान मळे छ। धन्यवाद, धन्यवाद। सासू बोडीरो नातो छेनी, सासूती बोडी करा लढे वर तपास रेनी। ई कलियुग लागो छ। वोर करता म करू जे तीन भाई छ, जुई कार्या। तीन भाई एकी जुटीती रिये को तो एक कार्या पार पडच। वा। आओ ढग आंग निकळ जा तर वोरे करता करता भाई भाई एके निदान तांडे मार तो नाही कान रो एके जीवेती। पण निदान भाई भाई तरी एके जीवेती रो, भाई भाई तरी एके जीवेती। रे। अरे कलियुगेर माई रे भाई, भाई रे, भाई रो नातो छेई रे। अन कलियुगेर माई रे। भाई, भाई रो, भाई रो नातो छेई रे। हा। ये विमलबाई पुंडलिक, ई हमार विमलबाई पुंडलिक राठोड। राठोड, येनूर तर्फे 51 रुपया बहुमान मळे छ। धन्यवाद, धन्यवाद। आणि रोहिदास सुराबन राठोड येनूर सामुती 21 रुपया बहुमान मळे, धन्यवाद। राम गोवर्धन चव्हाण, 51 रुपये। हा। राम गोवर्धन चव्हाण, पालत्या कोनी? पालते। पालते, हा, राम गोवर्धन पालते वर मुंडीत की वर, ठीक छ। वोनूर तर्फे 51 रुपया बहुमान मळे, धन्यवाद, धन्यवाद। जना, अरे आवडा देखो, हरिश्चंद्र राजा, हरिश्चंद्र राजा काई काई काम कीधो, राजधानीर मनक्या हत्तो वो, पण दानशूर हत्तो। वा। ओ, सपनेर माई, सपनेर माई विश्वामित्र आणि दान मांग वर कंदे राजे दान देना करा मन। अरे राजे दान देना को बडा आवडा बोलो माटी। हा, पण राजे दान देना को कलागो, पण 3.5 तोळा इथं कलागो। हा, हेगो कलागो देना को। देखो, हरिश्चंद्र राजा, हरिश्चंद्र री देखो कहानी। वा, वा, वा। अरे दान देना कोनी। चलो दारो काशी रे माई रे। भाई रे, भाई रो नातो छेई रे। विश्वामित्र कच, अरे कला मार 3.5 तोळा दनी कलागो सोनो। काशीन जातानी तुटू कलागो। जना मात खडेरो भारो माते उपर। विश्वामित्र लीधो रे लार। तारा राणीन वेतो हाते माई रे। बाई, बाई रे, बाई रो नातो देई रे। अरे कलयुगेरे माई रे। बाई, बाई रो, बाई रो नातो देई रे। आओ, देखो, मातेर ऊपर खडेर भारो। खड वेतुरो तो तारा, विश्वामित्र लारती आतानी के दिनो, ए कला तार लार कचरा फरू कला, मार 3.5 तोळा सोनो दनी कला। वा, वा। अरे वो टेमेन तारा राणीन वेचो, तारा राणीन रुईदास बाळेन वेचो, आणि वो विश्वामित्र पिसा दिनो। वा। आवडी दया हेती तो आवो भाई भाई तरी एकी रकाडो। हा। ए बाई चलगी अडी काई करिया। ए देखूं तू दकाए नी सुनो दिस आंगणिया। बाई केर घर चलेगी पामणिया। ए बाई चलेगी बोडी काई करिया। ए देखूं तू दकाए नी सुनो। बाई केर घर चलेगी ओ राने वने मागी वियता। फोटो परन घरे ना यादी तो। हनु बोडी भारी रोवच रे बाई काई करिया। देखूं तू दकाए रे बाई सुनो आंगणिया। बाई केर घर चलेगी पावणिया। ए राने वने मागी वियतो। ए होटो परन घरे ना यावतो। बोल, बोल। हनु केन बोडी भारी रोव रे बाई। ए देखूं तू दकाए। बाई केर घर चलेगी पामणिया। आओ। सतगुरुनाथ महाराज की जय। तो ये भजने करता आपण हमार भोजाई बायाना बाई उत्तम राठोड आडे। हा, चलो, ये रामनगर तांडा। 51 रुपया।